आगे बढ़त ये सब जानथे संगवारी हो, छत्तीसगढ़ में पले बढ़े, नहीं जानी। का हे विद्या, एमा सब झन यहाँ आथे योगा सीखे बर, तो एक माध्यम से यहाँ के लोगन मन बहुत मीठा बोलथे अउ दिवाली तिहार में खूब सुंदर राउत नाचा, सुआ नाचा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके मोर यूट्यूब के चैनल विद्या सीजी व्लॉग में संगवारी हो। त मोर लुक ला देख के आप मन हा जान डरे होहू कि मैं हा कौन से लुक में हव। त मैं हव संगवारी हो अपन सीजी के लुक। त फिर हमन हा अपन गार्डन में अपन दिवाली सेलिब्रेशन करे बर जात हन संगवारी हो। सुआ नृत्य, कर्मा नृत्य, जितना भी हमर छत्तीसगढ़ के लोक नृत्य हे ना, ओमे सब में हमन ह डांस करबो हमर गार्डन के बहिनी मन के साथ में। पूरा हमर ग्रुप डांस करही संगवारी हो, त वीडियो में बने रहव। अच्छा अच्छा वीडियो आप मन ला देखे बर मिलही। त संगवारी हो, मैं ह निकलत हव, अउ आप मन ह भी वीडियो में बने रहव, काबर कि अच्छा अच्छा मस्त मस्त वीडियो आप मन ला देखे बर मिलही हमर मन के। त वीडियो में बने रहा संगवारी हो। जे मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, मन प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक कर दो, अउ पसंद आही त शेयर कर दो संगवारी हो। त संगवारी हो, मैं जात हूँ अपन गार्डन नृत्य करे बर। त चलो आप मन भी मोर साथ में। ये दे गाड़ी के चाबी। संगवारी हो, देख सकथो हमर मैम जी के एंट्री होवत हे हमर गार्डन में। आज हमन गार्डन में छत्तीसगढ़ी जो नृत्य है, सुआ नृत्य बोलथे, ओकर आज क्लास में प्रोग्राम रखे हन। तो सभी बहिनी मन आही छत्तीसगढ़ी पोशाक में, जैसे कि ये हो गया आपके रुपया, ये हो गया ऐंठी, और ये हो गए आपके माथा पट्टी, ये कलगी, और दिस करधन, और ये है ये पैर का कड़ा, और ये एक बाजूबंद। तो ऐसे पहुंची, पहुंची। पहुंची है, सॉरी। तो ये सब पहन के आत हन और एमन से भी मिलो, एमन सब आत हे, बहिनी मन भी सब। त देख सकथो संगवारी हो, हमर दीदी मन आ हे दे, आप मन हा एदे सब झन तैयार हो गे हे, देख सकथो। अउ हमर सबले बड़े दीदी जे हा अभी रेडी नहीं होए, रेडी होए के तैयारी चलत हे। त दीदी, हमर छत्तीसगढ़ के परंपरा ल बरकरार रखे बर ये प्रोग्राम ल रखे हन ना। देख सकथव तुमन हा, हमर पड़की नचैया दीदी मन के एंट्री हो गे हवय। जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। अउ देख सकथव मिट्ठू अउ पूरा सुआ नाचे ल जाए बर पूरा रेडी हो गे हवय। देख सकथव आप मन हा, बहुत ही प्यारा हे। दिखा, दिखा दीदी, ये दे रे एक नंबर। दीदी सीधा करो ना। और दीदी का लुक देख सकते हो, स्पेशल चश्मा पहन के आई है इधर, एक नंबर जबर। ए नोनी, ए बिहारी वाली, एती आ, चलो बोलो, हमारे छत्तीसगढ़ में आके कैसे लगा? पहले तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, मजा आ रहा है मुझे। ये मैं दूसरी बार पार्टिसिपेट की हूँ, मुझे बहुत मजा आता है। मतलब ऐसे भी लड़की लोग को मेकअप सेकअप करना तो अच्छा लगता ही है, साड़ी वाड़ी पहनना। लेकिन सीजी गेटअप का बात ही अलग है। एकदम अलग, मतलब यादगार रहेगा मेरे को कि मैं सीजी में रही थी तो ऐसा गेटअप की थी। हो, बहुत अच्छा लगत हे, बहुत मजा आवत हे। हमन अभी करने वाला हवन सुआ नृत्य, कर्मा नृत्य, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के जो भी लोक नृत्य हे, सब के हमन हा, का बोलथे, डांस करने वाला हन संगवारी हो। त दीदी मन निकालत हवय अभी गाना, सॉन्ग निकालत हवे। अउ ए तरफ सब दीदी बहिनी मन हा एकदम मस्त रेडी होके खड़े हे। अउ यहाँ दे दीदी मन प्रैक्टिस करत हवय। ए तरफ भी देख सकत हव आप मन हा, बहुत सुंदर प्रैक्टिस चलत हवे। तो संगवारी हो, इंतजार के घड़ी जल्द ही खत्म होने वाला है। तोर तो जरूरी आए बहिनी, अभी तक नहीं लाए रे। सब ला राम राम, है नी? हमर छत्तीसगढ़ हा अतना सुंदर हवय, अतना सुंदर यहाँ के बोली भाषा हवय। यहाँ के लोगन मन बहुत मीठा बोलथे। अउ दिवाली तिहार में खूब सुंदर राउत नाचा, सुआ नाच, अउ खूब सुंदर घर ला लीप पोत के बढ़िया तैयार करे जाथे। अउ हमर कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम करे जाथे, तेला कहिथे सुआ गीत। सुआ गीत में बढ़िया सुंदर सुंदर हमर बहिनी मन तैयार होके आथे अउ बीच में सुआ पर रख के बढ़िया सुंदर डांस करथे हमर दीदी मन, है नी? हाँ। अउ राउत नाचा होथे, राउत नाचा में सब जेंट्स मन घरों घर जाथे, गैया ल सोहर बांधथे अउ गैया के पूजा करथे, खूब सुंदर अउ ओला दान दक्षिणा दिए जाथे अउ खूब सुंदर ओमन नाच नाच के गोहार पार के नाचथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब वो तहू बोलबे का, चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा लग रहा है। संगवारी हो हमर दीदी, जय जोहार बोल देवो। ऐसे जो, सुन ऐसे। जय जोहार संगवारी हो, आज हम लोग छत्तीसगढ़िया वेशभूषा में कैसे दिख रहे हैं, बताइएगा कमेंट करके। जय जोहार। दीपावली के बहुत बहुत बधाई सबला। जय जोहार। जय जोहार। हम सबको बहिनी मन बड़ सुंदर लगत हे, बड़ सुंदर। तो संगवारी हो, आज हमर ग्रुप में बहुत सारा प्रोग्राम होइस हे, जेला बताही हमर दीदी सामने बैठे हे वो ह। तो दीदी बताओ। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। हम सब बहिनी मन हा सुघर छत्तीसगढ़ी पोशाक में तैयार होके आए हन और आज सुआ, कर्मा, ददरिया के कार्यक्रम होइस हेबे, जेमे सब बहिनी मन बड़ खुश होए, बड़ एंजॉय करिस हेबे। और जेला आप मन हा सब झन, जेला आप मन हा देखे हो और कमेंट मन करके बताहू कि सब कैसे लगिस हे। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। तो संगवारी हो, ये जो बैठी है हमारी भाभी, वो है एमपी से। तो इसको कितने साल हो गया भाभी आपको यहाँ आए? 12 साल हो गए आए। कैसा लगता है यहाँ का सांस्कृतिक कार्यक्रम? कार्यक्रम बहुत अच्छा लगा। लोक नृत्य? बहुत एंजॉय करते हैं, बहुत अच्छा लग रहा है। और आप पूरा सीख गए ना छत्तीसगढ़ी? सीख गए हैं। जय जोहार बोल दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Thank you भाभी। नृत्य ला करके हमन अपन छत्तीसगढ़ के परंपरा, मेन उद्देश्य यही है कि ये किसी न किसी रूप में हमारे छत्तीसगढ़ के परंपरा कायम रहे और बरकरार रहे। यही उद्देश्य लेके आज हमन ये कार्यक्रम का आयोजन करे हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और वीडियो देख के कमेंट करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, देखत हो सब झन ला बोलवा डरी, तब आखिरी मा आथे, अब मोर रोल आभार व्यक्त करे तो ला आघू में। चालू। आभार व्यक्त अब मोर बड़े दीदी मन बोल डरी छत्तीसगढ़ के बारे में, अब मैं तो ज्यादा छोटे हूँ, मैं कुछ नहीं जानव, एकरे मन के देखा से सीखत हूँ, आगे बढ़त। ये सब जानथे संगवारी हो, छत्तीसगढ़ में पले बढ़े, नहीं जानही? नहीं, छत्तीसगढ़ में पले बढ़े ता। देखा तो मोर कमेंट करइया बहुत हे, सही में एकरे मन से ही मतलब मैं कहाँ से कहाँ आ गए। और हमार ग्रुप ऐसे है, हमार टीचर ला जाते हैं ना दीदी, ये सब चीज कुछ ना कुछ। हाँ, हमारे योगा टीचर का फुल योगदान है। हमार संगीता हो, ये जो कार्यक्रम के से हमर योगा मैम ला जाथे संगवारी हो, त ए दीदी के कारण ही हमन अतना एंजॉय कर पाथन। ऐसे बहुत ग्रुप है, लेकिन हमर योगा ग्रुप जैसे, हमर टीचर जैसे ग्रुप नहीं मिले संगवारी हो। त दीदी कुछ बोलना चाहत हे? का है विद्या, एमा सब झन यहाँ आथे योगा सीखे बर, तो एक माध्यम से एक झन ला, सबला एक प्लेटफॉर्म मिलिस हवे। सब घर में औरत मन जितना भी है ना, जो हाउस वाइफ मन है, एमन घर में सिमट के रह जाथे, पता? तो ये सिमट के जितना रहथे, एमन ला ये सब एंजॉय नहीं मिले। तो क्लास के माध्यम से एमन ला भी बहुत अच्छा लगथे, योगा करके स्वस्थ भी रहिथे। और ये माध्यम से देखो, सब अलग-अलग बहिनी मन कौन-कौन से प्रदेश से आए हवे, है ना, अलग-अलग राज्य से आए हवे। और सब यहाँ के मस्त मिले हे और इतना बहनचारा भाई, मतलब इतना अच्छा से प्रेम से मिल के बढ़िया रहिथे। और इस माध्यम से देखो, सबके होठों पे देखो कितना खुशी है, सब एकदम खुश है। एंजॉय कर रहे हैं सब लोग। एक मोर यही रहिथे कि मैं अपन तरफ से एक खुशी बांट सकूं। जो इंसान एक इंसान ला हंसा दे, वो सबसे बड़े, मतलब ओला सबसे बड़े आशीर्वाद मिलथे। हाँ। देखो, चारी चुगली दुखी सब करथे। हाँ। लेकिन खुश रहने का एक मंत्र है, ओम इग्नोराय नमः। तो सब झन बढ़िया खुश है, बढ़िया मस्त है। एकरे कारण आज छत्तीसगढ़ी प्रोग्राम ला रखेन हमर क्लास में। सब बहिनी मन अगर छत्तीसगढ़ी पोशाक पहन के आवे, नृत्य करिस, फोटो खींचिस, सब बहुत एंजॉय करिस। देखो, सब एकदम अपन अपन मस्त है। तो ये जो खुशी है ना, ये मतलब घर में नहीं मिले। नहीं मिले। तो ये क्लास के माध्यम से कहीं ना कहीं हम सब, योग के मतलब है जोड़ना, और हम योग से ही सब इतना संग बहुत जुड़े हैं। हाँ। तो बहुत अच्छा लगथे क्लास में। आप मन से भी निवेदन है और हमर विद्या बहिनी के चैनल चैनल ला लाइक सब्सक्राइब करो और योगा करो, स्वस्थ रहो। Thank you दीदी, thank you so much दीदी, बहुत बहुत धन्यवाद।